Hi scholars, welcome to our channel Academia Unlimited. Today I have brought for you a Rajasthani short story written by Shri Vijaydan ji Detha. Vijaydan Detha is a name which needs no introduction. He was nominated to the prestigious Nobel Prize for his contribution to literature. The title of this short story is Ras Kas Divlo Bale, and it's a thriller love story in which a woman falls in love with a snake. So here we go, let us listen to this short story, Ras Kas Divlo Bale. एक हो ठाकर, तीन ब्याव करिया तोई गादी रो धणी नी जन्मियो। एक दिन रीस रे भेळम भेळ नशा रो भभको उठ्यो, तो वे तीनों ही ठकराणियां ने मरवाई दीनो। राजाजी सूं दवायती ले चौथी वळा जान चढ़िया। राजाजी री चाकरी सूं दोरी घणी छुट्टी मिली, फगत 5 दिनां री। छठे दिन दरबार में पाछो हाजर वेणो, 1.5 दिन मारग रो। आधी ढळियां ही घोड़े नी चढ़िया तो हाजरी में चूक वे जावेला। दिन बधता ही परणीजण ने आया अर दिन उगियां पैली झिलमा झिल तारां जणी रात मेड़ी रे हेठे घोड़ो हिंसियो। ठाकर चाकरी सिधावण सारू आखता विया। गोडां रळकती काळी भंवर आंटी रो फटकारो दे ठकराणी भचके आडी फिरी। डाबर नैणां में प्रीत रो मद घोळती बोली, राज तो चाकरी सिधाओ, पण आ बैरण रात मने छिण छिण दसेला। नी वे तो इणने ही राज रे सागे ले पधारो। राज रे सिंधायां ए नवलख तारा मारा रूं रूं में भालां री अणियां ज्यों खुबे। ओ अंधारो लाय लाय सिलगावे। नित री इण बळत बिचे तरवार सूं गळो सूंत नाको तो सावळ। पछे रावळी इच्छा। पण राजाजी री चाकरी आगे रावळी इच्छा रो कीं जोर नी हो। पागड़े पग दे घोड़ा री वाग हाथ में झालणी पड़ी। धणी रे सिधावता ही देह में झुपता दीवा सगळा ही एकड़ सागे वडा वेगा। अरे मेड़ी रा दीवा गावां घी रो कस खांचता चारों खूणा चानणो छितरावता हा। गिगन रा दीवा उणी भांत झबा झब खींवता हा। सियाळा री ठांडी हेम रातां अंतस रा खीरा उकराळती ही। आमण दूमणी आपो बिसरायोड़ी ठकराणी पाछी हींगलू ढोलिया माथे सूईगी। अंधारा ने खूंदतो ठाकर रो घोड़ो बड़गड़ा बड़गड़ा दौड़तो हो। दूजे दिन सिंझ्या री वेळा दौड़तो दौड़तो घोड़ो अणछक ढबियो, जाणे चारूं पगां ने कोई अपड़ लिया वे। झटको लागता ही ठाकर अठी उठी जोयो। एक काळिंदर मार्ग रे बिचाळे सळवळतो सळवळतो चाले, लांबो, काळो, भंवर। ठाकर री आंख्यां सामी ठकराणी री आटी फटकारो देवती घूमी। मुळक ने बोलिया, थूं कांई गुमेज में आंटो आंटो चाले रे? म्हारी बींदणी री आटी थारी सूं वत्ती लांबी और वत्ती चीकणी। थारो सांवळो रंग तो उणरी आटी सामे साव मगसो लागे। सळवळता कालिंदर ने ठाकर री आ बात खारी लागी। देह रे मांय सळीको उठ्यो। वो तो पछे टळ परो ने उजड़ ढळ गयो। ठाकर रो घोड़ो मारग मारग भन्नाटे दौड़तो रियो। कालिंदर घोड़ा रे खोजां खोजां मेणी तांई आयो। उण वेळा रात आधी ढळगी ही। वो तो पछे मेड़ी में आय पाधरो हींगलू ढोलिया माथे चढ़ियो। सुध बुध भूलियोड़ी ठकराणी नींद में सूती ही। दीवो आपरी लगन में बळतो हो। कालिंदर आंटी सूं नपियो तो सांचाणी आंटी लांबी निकली। दीवा रे चानणी वत्ती काळी अर वत्ती चीकणी दीसती। सांप रो मूंडो उतर गयो। एड़ी बात तो सपने ही नी जाणी ही। पूंछणी रो तणकारो दे हेठे उतरण वाळो हो के ठकराणी री नींद खुलगी। झिझक ने बैठी वी। फुफकारो सुणने अठी उठी जोयो। खुद री साथळ हेठे काळो नाग दबियोड़ो। अंगे ही नी डरी। निसंक होय आपरा मेहंदी राच्या हाथ सूं काळिंदर री पूंछ झाल ली। काळिंदर नी फुण करियो अर नी फुफकारो भरियो। इचरज करतो पूछ्यो, वाला, तू मारी पूंछ क्यों झाली? मारे मारग जावण दे। लोग तो मारी लींगटी सूं ही डरपे, अर थूं कंवळा कंवळा हाथां सूं अणजाण में मारी पूंछ अपड़ ली। के तो थने जाच कोनी के म्हारो डसियोड़ो पाणी नी मांगे, अर के थूं जीवणा सूं धापगी। ठकराणी तोई पूंछ नी छोड़ी। बोली, मैं अणजाण में थारी पूंछ नी झाली। जीवण रो आनंद लेवण सारू कालिंदर सूं ही नी डरपी। म्हारे साथे घरवास करे तो पूंछ छोड़ूं, नीतर इण मेहंदी रचिया हाथ में इणी भांत पकड़ियोड़ी रेऊंला। सांप कह्यो, पण वाला, थारो म्हारो घरवास कीकर वे? मैं जात रो नाग, देख्यां डरे, खाधां मरे, अर थूं जात री लुगाई। घरवास रो कीं सरतन ही तो नी जुड़े। आपरी काळी आंटी सूं काळिंदर रे पळेटा देवती वा लुगाई केवण लागी, म्हारा हिवड़ा में थारे जैड़ी नागण फुफकारा भरे, वा थने दिसे कोनी? थारा जीव अर म्हारा जीव रो मन मिल गयो, पछे घरवास में कांई खामी? माने तो थारी मर्जी, नीतर मैं थने जावण तो नी दूं। म्हारे हिवड़ा री नागण थारे बिना तड़फे, बिलखे। ठकराणी रा वाद आगे काळिंदर रो ई कीं जोर नी चालियो। आंटी रा पळेटा में उणरो मन ही गूंथीज गयो। मुळक ने इमरत भरिया सुर में बोलियो, पण लुगायां रे मन रो कांई पतियारो? म्हारे साथे प्रीत नी तोड़े तो मैं कठे ही नी जाऊं। थारे म्हारे घरवास। काळिंदर रा होठां रे माथे वालो देवती वा लुगाई बोली, ओ लुगायां रो इज मन वे जको काळिंदर साथे ही प्रीत कर सके। म्हारे आं होठां रो ही थने पतियारो कोनी, जद तो इण दुनिया में पतियारा जैड़ी कोई दूजी बात ही नी वे सके। इणमें इचरज जैड़ी कीं बात कोनी के लुगाई रे होठां रो परस पातां ही वो काळिंदर एक इदक सरूपवान मोट्यार बण गयो, रूप अर जवानी रो अखूट पुतलो। पछे ठकराणी रे हरख रो कांई पार। हिवड़ा में फुफकारा भरती नागण रे मूंडा सूं फूल झड़ण लागा, इमरत बरसण लागो, वा मस्त होय नाचण लागी। सूरज उगतां ही वो मोट्यार पाछो काळिंदर बण जातो अर उणरे आथमतां ही पाछो उणी भांत दीप दीप करतो मोट्यार बण जातो। ठकराणी सारू ऊजळा दिन तो काळी अंधारी रातां ज्यूं बण गया अर काळी रातां उणने सूरज सूं सवाई ऊजळी लखावण लागी। उणरा जीवण में इमरत घुळ गयो। काळिंदर बिना उणने एक छिण ही नी आवड़तो। आखे दिन काळिंदर ने के तो आपरा खोळा में राखती के आंटी रे भेळी गूंथ्योड़ी राखती। सोना रा कचोळा में केसर घोळियोड़ो दूध पावती। खुद उणरे ऐंठवाड़ो बचियोड़ो दूध पीवती। सिंझ्या री अंधारी वेतां ही उण मोट्यार रा हिवड़ा में समाय जाती। इण भांत बदलीजियोड़े दिन रातां रो गेड़े अकथ्य आणंद रे सागे घूमतो हो के अणछक एक भंज आय पड़ियो। राजाजी री दवायती ले ठकराणी सूं मिलण रा उमाया ठाकर मद में झूमता रावळे पधारिया। उण वेळा सूरज आपरे मथारे चढ़ियोड़ो कण कण में उजास छितरावतो हो। डावड़ी रे मूंडे बधाई रा ए शुभ समाचार सुणता ही ठकराणी री आंख्यां सामी धुआं रा गोट उठण लागा। देखतां देखतां आखी मेड़ी में धुओं ही धुओं पाथर गयो। आंटी सूं खुलने काळिंदर मूंडागे फुण करतो केवण लागो, चंवरी रा भरतार पधारिया, अबे म्हारी कांई पूछ। पण बिछोह वेता ही म्हारा तो प्राण ही निकळ जावेला। अळगी रे जीणा बिचे तो मरणो घणो सिरे। आंसू ढळकावती ठकराणी केवण लागी, वे अठे आय गया सो तो म्हारे सारे री बात कोनी, पण हिम्मत हारिया थारी म्हारी प्रीत नी निभे। मने कीं न कीं जुगत विचारणी पड़ेला। कोई मिस बणाय मैं ठाकर सा ने चंपा रा फूल तोड़ण सारू भेजूं। फूल तोड़ती वेळा थे वाने डस नाखजो। किणी ने कीं भणक नी पड़ेला। अबे राज रे दांतां इमरत री पोटलियां रे बदले पाछी विस री पोटलियां भरो। देखो, कैड़ीक सावचेती बरतो। फूल में हाथ घालियां पहली पहली पाधरा देवलोक। वठे देवता बाट नाळे। काळिंदर रे आ जुगत दाय आई। वो सळवळतो पिलंग सूं हेठे उतरियो, बगीचा में जाय चंपा रे फूलां में गूंचली मार चापळ ने बैठ गयो। ठकराणी सूं मिलण रा उमाया ठाकर रंग महल में पधारिया। ठकराणी 16 सिंगार करिया, गैणा गांठां में लड़ाझूम वियोड़ी पिलंग रे पाखती ऊभी हुई। मुळक ने ठाकर रे सामी इण भांत मदचकी निजर सूं देखियो के वाने बिना पियां ही 1000 बोतलां रो नशो चढ़ गयो। पहली बार समझ में आयो के राजा जी री चाकरी कित्ती आंजी और कित्ती मूंगी। ठाकर री मनसा रा जवाब में सगळो रूप और सगळी जवानी आंख्यां में छळकावती ठकराणी बोली, इण रंग महल में दूजी किणी बात री खामी कोनी हुकुम, पण चंपा रे फूलां बिना सेज अडोळी लागे। राज इत्ता दिनां सूं पधारिया, जे मने देख्यां राज रे मन में आणंद रा फूल खिलिया वे, तो ढोलियां माथे ही चंपा रे फूलां री मेहर करवाओ। कहता पाण ठाकर रा मन में आ बात जचगी। अजेज ऊभा ज्यूं ही बाग में गिया। हरियल पानां रे बिचाळे फूल दीप दीप करता हा। सौरभ सूं ठाकर री रग रग नाचण लागी। प्रीत रो उमायो ठाकर फूलां में हाथ घालियो ही हो के सरप री फुफकार सुणीजी। तुरंत हाथ खींच लियो। देखियो, एक काळिंदर फुण करियां फूलां रे जोड़े डसण री ताक में बैठो है। आज तो बचिया ज्यूं बचिया। पाधरो मूठ माथे हाथ गियो। सपाक करती बाडाली बारे काढी। एक पांवडो लारे सिरकाय व्यान सूं वार करियो के गूंचली मारिया कालिंदर रा चार टुकड़ा वेगा। ठाकर रे माथे आयोड़ी मौत टलगी। पछे दूणा कोड सूं नचीता होय फूल तोड़िया। पण खोळा में महकता फूल भरिया ठाकर रंग महल में पधारिया तो ठकराणी रो मूंडो उतर गयो। काळजो धुक धुक करण लागो। कालिंदर सूं भूल तो नी वेणी चाहिजती ही। आ बात कांई है? ठाकर हींगलू ढोलिया माथे फूल राळता कैवण लागा, आज तो थारे भाग रो बचियो पण बचियो। जोगमाया खैर करी के माथे आयोड़ी मौत टलगी, नीतर पाणी मांगण री जरूरत नी वेती। ठकराणी उतावळी होई पूछती, एड़ी कांई बात हुयगी? एक मुट्ठी भरने ठाकर ठकराणी माथे फूल उछाळिया। मुळकता थका कैवण लागा, थारो सुहाग आडो आयो। फूल तोड़ण सारू हाथ घालियो ही हो के सरप की फुफकार सुणीजी। फूल सूं छूटोड़ो हाथ पाधरो तरवार री मूठ माथे गियो। ठकराणी रा काळजा में जाणे कोई भालो आर पार वियो। सांस है जठे ही ठम गयो। अफूटी घिरने पिलंग रे हाथ दे ऊबगी। ठाकर धके कैवण लागा, काळ मने डसे उण पहला ही मैं तरवार रा एक ही झटका में उणरा चार टुकड़ा कर नाखिया। आ बात सुणिया पहली ठकराणी ने ही मौत क्यों नी आयगी? ओ जीवणो तो मौत सूं ही वत्तो दुखदाई। पण मौत तो जाणे किण भोरो आटो सांजियो। ठकराणी बेचैती होय कुड़गी। ठाकर ने मोद वियो के ठकराणी कित्ती पतिव्रता और सुलक्षणी। धणी रे जोखा री बात सुणता ही सुध बुध पांतरगी। जे साचाणी पवन लाग जातो तो सुणता पाण मर जाती। जतन करिया ठकराणी ने चेतो बावड़ियो। ठाकर रे जीव में जीव आयो। पछे डावणिया ने अणूती भुळावण दे खुद रया सूं मिलण सारू कोट में पधारिया। ठकराणी भरोसा री एक खास डावड़ी ने भेज चंपा रा गोड हेटे बड़ियोड़ा कालिंदर ने मंगवायो। गमछो खोल ने देखियो, चार तोड़ा वियोड़ा, कीड़ियां चेंटियोड़ी। ठकराणी निरी ताळ छबरा छबरा रोई। मरियोड़ा कालिंदर ने छाती सूं चिपायो। पण सेवट तो माठ झेलणी ज ही। मारण वाळा धणी सूं बदलो लिया बिना काळजा री दाब नी ठरे। डावड़ी ने कह कालिंदर रा तोड़ा मसळ रस कढवायो। चांदी रा दीवा में रस उंघाय रेशम री बाट बटाई। मसळियोड़ा टुकड़ा ढोलिया रे हेटे धरवाय दिया। सिंझ्या रा ठाकर रंग महल में पधारिया, उण बगत वो ही सांप रे रस वाळो दीवो झुपियोड़ो हो। ठकराणी रे उणियारा री आब हाल ताबे नी आई। मूंडो साव उतरियोड़ो, आंख्यां सूं उदासी बरसे। ठाकर आटी ने हाथ में ले कैवण लागा, इण नाखुच बात रो इत्तो कांई सोच करियो? एड़ी ठा वेती तो कैवतो ही नी। ठकराणी री आंख्यां वळे जळजळी वेगी। दीवा री बळती वाट रे सामी देखती बोली, आपने दिखे आ नाखुच बात, म्हारो जीव तो हाल ठाणे नी आयो। ठाकर कहियो, थारो एड़ो काचो जीव तो नी जाण्यो हो। सेवट एक दिन तो सगळां ने मरणो हीज है, पण सिरदारां री मौत रो तो कीं पतियारो हीज नी। राम जाणे किण पलक उणरी मेहर वे जावे। ठकराणी रा मन में तो कीं दूजी बात घिरोळा खांचती ही। थोड़ी ताळ पछे धूमना सुर में बोली, वा बात सुणिया पछे म्हारी तो किणी बात में मन नी लागे। मन बिलमावण सारू आपरी इच्छा वे तो कीं आडियां पूछूं। आडियां मतलब पहेली, मीन्स पजल। ठाकर आखता होय बोलिया, अवस पूछो, इणमें शंका री किसी बात? मैं तो खुद ही कीं एड़ी बात कैवणो चावतो। ठकराणी मुळकण री चेष्टा करती थको पूछियो, जे आप सूं आडी रो अरथ नी बताईजे तो? ठकराणी ने राजी करण सारू ठाकर मोटो कौल कर गया। कहियो, अरथ नी बताऊं जित्ते नी अंजळ लूं अर नी थारी देह रे हाथ लगाऊं। ठकराणी तो आ ईज चावती ही। ठाकर ने वत्ता खरावण सारू वळे पूछियो, कौल दोरो है हुकुम, राज सूं निभेला नी। पछे पलटणा बिचे अबारूं पाछो विचार कर लेराओ। ठाकर आडियां रा अरथ बतावण में प्रवीण हा, वाने पूरो विश्वास हो। अर जबान सूं कौल वेगी जको तो वेगी। बादळां सूं बरसियोड़ो पाणी पाछो चढ़े तो होठां बारे निकळियोड़ा बोल पाछा लेरीजे। गुमेज भरिया सुर में बोलिया, मूंडो है, घरटी रो गाळो कोनी। निकळिया बोल पाछा नी उतराईजे। मने पूरो विश्वास है कि किणी आडी रो अरथ मांऊं सूं छानो कोनी। मने ठा पड़गी कि थारो जीव तो साव काचो, तो ही इण बात सारू अंगे ही सोच मत करो, इण कौल री नौबत ईज नी आवेला। ठकराणी कह्यो, जद तो डर जेड़ी कीं बात कोनी। मैं जाणूं के आप मरियां ही कौल सूं नी डिगो। पछे ही डर नी लागे तो डर कांई काम रो। तठा उपरांत ठाकर आडी बूझण री आंची करियो तो ठकराणी आडी बूझी। दीवा कानी सूं मूंडो फेर नीची धुन करने बोली, रस कस दिवलो बळे धड़ ढोलियां रे हेठ, सुगरा ने नुगरा मारियो राय चंपा रे हेठ। रस कस दिवलो बळे धड़ ढोलियां रे हेठ, सुगरा ने नुगरो मारियो राय चंपा रे हेठ। आ आडी तो साव नवी, पहला कदे सुणी नी। ठाकर घणो ही माथो लड़ायो, पण कीं अरथ समझ में नी आयो। घोखता घोखता आडी तो कंठा वेगी, पण अरथ रो चानणो नी वियो। घणो ही माथो खुजायो, घणी गाबड़ खुजाई, पण सै अकारथ। आडी रो म्यानी समझ नी पड़ियो, सो नी पड़ियो। ठकराणी मुळक ने बोली, आप हुकुम फरमाओ तो मैं अरथ बताय दूं। ठाकर ने जूंझळ तो आयोड़ी ज ही, आ बात सुणतां ही भड़की आयगी। लुगाई रे मूंडा आगे पोचापो कीकर बतावे? आखी उमर मौसा देवेला। ठाकर री आंट रे तबोड़ो लागो। बोलिया, थूं मने इत्तो हीण पुण्यो जाणे है कांई? थने अरथ बूझने म्हारो कौल निभाऊं। किणी भांत री सानी करी तो थूं म्हारो रगत पीवेला। के तो अरथ बताऊंला के म्हारो कौल पूरो करूंला। ठाकर आपरे हाथां ही काठो बंध गयो। खुलण री कोई मार्ग ही नहीं। ठकराणी धणी री रग पहचान ली। वा ज्यूं ज्यूं कौल तोड़ण रो वाद करती, ठाकर त्यूं त्यूं कौल रा जाळ में वत्ता फंदीजता गया। खांचता खांचता गांठ इत्ती घुळगी के किणी भांत खुलण री गुंजाइश नी बची। मरणो कबूल, पर ठाकर आपरा कौल सूं नी डिगेला। आडी रे अरथ री तिथ छोड़ ठाकर तो कौल री झाटी अपड़ ली। आखी परघे समझाय समझाय हार थाकी, पण ठाकर अंजळ नी लियो। आंख्यां में सास आयगी, तो ही हार नी मानी। पाखती रा ठिकाणा में ठाकर री बैन परण्योड़ी ही। उणने भाई रे खण रा ए कावळ समाचार मिलिया तो वा रथ जुताय अजेज उठा सूं व्हीर व्ही, भाई ने मनाय छोड़ेला। मारग में काळिंदर रे मायतां री ढाणी आई। ठाकर री बैन पाणी पीवण सारू रथ ढाबियो। काळिंदर री मां रात वासे ढबण री मनवार करी, पण वा नी मानी। कहियो के भाई रा ए समाचार सुणिया कीकर ढबणो आवे। चौं निजरियां एक दूजा रे उणियारो देख ले तो ही मोटी बात। बैन रा नेह अर दुख माथे दिवला री मां ने दया आई। पछे वा उणसूं कोई चोज नी राख्यो। आपरे बेटा सागे ठकराणी री प्रीत रो सगळो खातो उघाड़ ने सुणाई दियो के कीकर चाकरी चढ़ता ठाकर सूं मुलाकात व्ही, वे कांई मोसो दियो, पछे वो काळिंदर कीकर आपरी लंबाई अर काळा रंग रो तुमार लेवण सारू गियो, कीकर ठकराणी उणरी पूंछ झाली अर पछे कीकर वां दोनां रे गाढ़ी प्रीत व्ही। ठाकर रे आयां दोनूं उणने मारण री जुगत विचारी, पण होणी रा चाळा ही न्यारा। ठाकर तो जीवतो बच गयो अर सांप रा चार टुकड़ा व्हेगा। पछे कीकर ठकराणी बात सुणन ने बेचैती व्ही। भोळो ठाकर समझ्यो के धणी रे जोखा री बात सुणने सुलखणी नार सुधबुध पांतरगी। पण वा तो कालिंदर री सुणावणी सूं बेचैती व्ही। उणरी प्रीत रे खातर ही आडी रो ओळावो दियो। अर भोळी धणी खण रा फंदा में झिल गयो। अरथ नी बतायां वो भूखो तिरसो ही मर जावेला। बैन उतावळी होय अरथ बूझियो, तो दिवला री मां उणने सावळ समझाय पूरो अरथ बताय दियो। पछे ठाकर री बैन राजी राजी उठा सूं व्हीर व्ही। बैन रे आवण री बात सुणी तो ठकराणी दौड़ी दौड़ी उणसूं सामी मिलण सारू गी। हाथ जोड़ बोली के कीकर ही वे भाई ने जीमण सारू मनावे। वांरो किणी किणी भाव नी लोपे। नणद तो भोजाई रा लखण पिछाणती ही। बात करण री मन नी हो तो ही रूखा सुर में बोली, कौल करियो है तो तुड़ावणो सावळ कोनी। अरथ बताई ने अंजळ लेवेला। आपरी इच्छा वे तो पहला मैं अरथ बताय दूं। भोजाई हाथ जोड़ बोली, भाईसा, आप ई कैड़ी बातां करो? आप कुण अर वे कुण? मैं तो थाळ अरोगण री घणी मनवारां करी, पण ठाकरसा तो मान्या ही नी। आप अरथ नी बताओ तो ही घणो आछो। कीकर ही करने अंजळ सारू राजी कर दो तो मैं बातां भरपाई। मैं अरथ वियो जाण लेस्यूं। नणंद डौड में बोली, नी नी, अरथ नी बताईजे तो मैं खुद अंजळ नी लेवण दूं। कौल निभाया बिना तो एक पलक ही नी धके। भोजाई मन ही मन राजी वी, नी तो अरथ बताईजे और नी अंजळ लिरीजे। अबे तो 2-3 दिन में प्राण निकळ जावेला। भाई बैन ने देखी तो आंख्यां रा ऊंडा खाडा आंसुआं सूं भरीज गया। बोलीजियो ही कोनी। छेला दर्शन हा। थोड़ी ताळ तो बैन ही भाई रे सागे रोई, पण पछे अरथ बतावण री बात करी। भाई ने पहला तो विश्वास ही नी वियो। नणंद झुप्योड़ो दिवलो हाथ में ले आडी रो अरथ बतावण लागी, उण वेळा ही भोजाई रो माथो ठणकियो। वा उण रे मूंडा रे सामी देख कहवण लागी, चंपा रे गोठ हेठे मरियोड़ो उण कालिंदर रे कस रो ओ दिवलो जगे बाबा, अर बचियोड़ा चारूं तोड़ा ढोलिया रे हेठे पड़िया। पछे नणंद आपरा हाथ सूं कालिंदर रा चारूं तोड़ा बारे काढ़िया। कहवण लागी, ओ कालिंदर तो वियो सुगरो अर उणने मारण वाळो धणी वियो नुगरो। फूल तोड़ता डस जातो तद भोजाई री मन चींती वती। तठा उपरांत बैन भाई ने सगळी बात बताई। बात सुणता ही अधमरिया भाई री नस नस में खीरा चेतन वेगा। भचके ऊभो वियो। उणीज तरवार सूं ठकराणी रो माथो वाढ नाख्यो। पछे बैन रे साथे बैठ निरांत सूं थाळ जीमियो। अर उठी मरतां ही ठकराणी री मुगती वेगी। उणरो जलम सुधर गयो। जिण तरवार सूं प्रेमी रा टुकड़ा विया, उणी तरवार सूं उणरो गळो बढ़ियो। इणसूं बत्तो भळे कांई हरख अर उछाव वे। कदास आ बात सोच ने वा नागी तरवार देख अंगे ही नी डरी, सामी मुळकी अर माथो बढ़ियां पछे ही उणरे होठां री मुळक मगसी नी पड़ी। अंत, the end. So scholars, I hope you must have enjoyed this short story. Please do like, share and subscribe to our channel Academia Unlimited. Thank you. Have a nice day.